छेरी चराहंव चौथी पढ़े काम, गुरुजी मारय कइसे करंव जान। कुंवर छेरिया के मेला तो हे नाम, बोकरा खाए लगे तो जान। 1300 महीना नामी हे, कुंवर छेरिया पहचानी हे। भारी मारे गुरुजी हा तो जान, छोड़ देंव पढ़ई ला गुरु भगवान। चौथी पढ़े हंव विद्या के काम, मंत्र ला जानथंव पूरा ला जान। 52 अक्षर के मंत्र विद्या जानथंव, उल्टा सीधा गिनती जानथंव, इमला गाना बनाथंव। कोई ये दुनिया में बड़े आदमी नहीं हे, अउ बड़े आदमी होही त कोन मेर ओकर धन हे तेला मोला देखा दे। मात्र कपड़ा अउ करम हे बड़े। धन कते मेर चटके हे तोर धन, देखा, देखा ना भाई, कते मेर चटके हे। तोर जगह 5000 कहूँ पैसा हे त तोला 5000 के खर्चा हे, त एक मंगइया मेर 5 रुपया खर्चा हे, ओखर मेर 500, 5 रुपया पैसा हे। क्या बात, बहुत बड़े बात बोल दे साहू जी, गजब। सोना के होगे दे ले हावय नाम, सोना में जाथे ये दे तो परान। 1.5 लाख के तो तोला वो, सोना में आगे करोना निशान। सोना के कारण होथे तो वो, घर घर में झगरा हे नाम। मसक दिचे तो घेंचे ला तोर, पुदगा गे सोना कहीं ना लमान। सोना में देखो तो देखो निशान, 1.5 लाखे सोना के हे दाम। 10 ग्राम के सोना वो, काला बतावंव तोला वो, उही सोना में चले जाही जान, काला बतावंव गंगा तोरे नाम। देखे लगे ने झांकी तो नाम, पुदक दिस गलल सोना सकरी नाम। कोनो भी मोर से टकराए के कोशिश करही तो ले नीचे आए लगही। मैं का गलत करत हंव, कोन ला गारी देवत हंव, कोन ला मारत हंव, तेमा मोर बर ते मारबे मोला। मैं तो ईश्वर से नाम से फुर्सत नहीं, फेर मोर दिल में दर्द हे, तेला निकाल दे भाई। सोना दियो सोनार को पायल बना दिया, दिल दिया दिल वाले को चमत्कार करा दिया। 9 दिन के नवरात्रि हे, 1 दिन के सिरात्रि हे, दिमाग के काम हे। जय श्री राम। संगवारी हो, सोशल मीडिया में कका ला आप मन देखे ही होहू, इखर मन के बहुत सारा वीडियो जो है वायरल होवत हवे, चाहे इंस्टाग्राम के बात करन या फिर फेसबुक, यूट्यूब, सब जगह इखर मन के वीडियो छाए हुए हे। एक से बढ़कर एक गाना गावत रहिथे मन ह, जहाँ भी जाथे तुरंत तत्काल गाना जोड़ के जो है गा देथे और वायरल हो जाथे। तो आज इखर मन के बीच में हमन आए हन, आखिर ये कका कहाँ रहिथे, कैसे अइसन टाइप के जो है गाना जोड़ के मन ह गाथे, का कुछ कहानी है, सब चीज ला जानबो। तो बने रहू हमर ये वीडियो में, इंटरव्यू में। तो हमर बीच में हवे वायरल कका लोचन साहू जी। तो साहू जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार, जय श्री राम। जय श्री राम। आज दिलीप आहे मोर साथ म, मोर चैनल मितान, मैं मितान के गाना गावत हूँ, कृष्ण सुदामा के 13 महीना के मैं गाना गाहूँ। और मोर मेर कोई कॉपी नहीं है, किताब नहीं है, मात्र इमला गाना है। और 13 महीना में गाना सुनावत हूँ। दिन मंगलवार कहिथे, देखो देखो निशान, काला बतावंव मैं तोला, आहे मोरो मितान, मितान चैनल वाले, आहे मोरो तो पास। 13 महीना दिन मंगलवार, काला मैं बतावंव कृष्ण सुदामा नाम। कृष्ण सुदामा दोनों के नाम, दोनों तो बदे हवय मितान। आहे मितान चैनल वाले जान, रायपुर शहर में आहे तेला मान। दिन मंगलवार हवय तो आज, लेवत हवं तो नामे ला जान। तारीख 9 कहिथे गो, तीसरा महीना हवय तो नाम। चना खाथे ये सुदामा गो, देखाथे कन्हैया हवय मितान। दुनों मितान के देखो निशान, सुदामा कन्हैया के तो नाम। जंगल झाड़ी बन में हे, चारों मुड़ा अपन मन में हे। देखो देखो तो देखो तो निशान, चना के गठरी हवय तो निशान। चना के गठरी चबावत हे जान, कटराथे दांते सुनय भगवान। ऊपर में कन्हैया हे, नीचे मा सुदामा तो नाम। काला बतावंव कुटुरे कुटुर, चना खाथे तो सुदामा हे नाम। देखाथे हवय कन्हैया तो, देखो देखो तो देखो निशान। छोटे छोटे गाना दौड़ेंगे, ऐसे तो मैं गाना गाए बर चालू कर दूं, 3 घंटा तक के गाना बंद नहीं कराऊं। ज्यादा लंबा नहीं करन साहू जी, थोड़ा कम गात जाहू, काबर के हमला बातचीत भी करना है, आप मन के बारे में भी जानना है। तो आप मन थोड़ा अपन परिचय बताते हो, आखिर कहाँ जन्म होए हे, कहाँ तक पढ़ाई लिखाई होए हे, अभी आप मन ह रायपुर में रहिथे हो, गाँव जिला ल बताहू पुराना आप मन के। मैं गाना गा के सब ला बता देत हूँ। छेरी चराहंव चौथी पढ़े काम, गुरुजी मारय कइसे करंव जान। कुंवर छेरिया के मेला तो हे नाम, बोकरा खाए लगेंव तो जान। तेरस महीना नामी हे, कुंवर छेरिया पहिचानी हे। भारी मारे गुरुजी हा तो जान, छोड़ देंव पढ़ई ला गुरु भगवान। चौथी पढ़े हंव विद्या के काम, मंत्र ला जानथंव पूरा ला जान। 52 अक्षर के मंत्र विद्या जानथंव, उल्टा सीधा गिनती जानथंव, इमला गाना बनाथंव। छोटे आ तो तो बड़े आ ना, छोटे ई कहिथे बड़ी हे ना। एड़ी आ ना ओ कली तो हवय, औरत अंगूर आहा हवय। कलम खरगोशे गो, गणेशे घड़ी अंग तो हवय, चक्की छत्ता तो जिहा दे तो हे। झंडा इहाँ टट्टू हवय तो नाम, ठठेरवा डमरू ढकन के ढा। बने हवय नामे गो, तराजू थने दवा धन नाम, बोलत हंव गुरु लेवंव तोरे नाम। 52 अक्षर के नामी जानथंव, पूरा ला मैं हा तो गाना गाथंव। 52 अक्षर नामी हे, देखबे तो निशानी हे। पतंग फल बकरी भट्टा जान, मछली अस रस्सी लड़का जान। ओजन सन कोटे सरोता हे नाम, सरोता हलवाही अक्षर जान। अक्षा गिया तारा गो, देखा देखा तो दुनिया म नाम। 52 अक्षर के विद्या जानव, मंत्रा ला चघायल जानव। लिखी लिखी के तो पोथी पुरान, नइ गुमा गुरु धर के तो जान। जेने मेर पड़थे जरूरत मोला जान, चघा लेथंव मैं ह मंत्रा नाम। 52 अक्षर नामी हे, 52 अक्षर पहचानी हे। बसती मोरे तो करमू हवय, थाने खम्हरिया के पासे हे। माता रानी दाई मोर हवय, चंडी माता नामी हे। कालो के काले कल भैरो बैठे, सोना के नैना निशानी हे। कालो के तो काले गो, दुनिया में तोर नाम हे गो। भाव भजन तो भक्ति जानो, दुनिया में भाई बहिनी मानो। दीदी दाई बहिनी से तो हे नाम, सबे से कर लो भैया गो प्यार। छोटे छोटे लइका मन से मोला भारी हावय खुशियाली नाम। क्या बात, बहुत बढ़िया साहू जी। अच्छा, आप मन ये बतातेव कि अइसन टाइप के गाना कब से गात आत हव? 2011 के तो बात, मोर भाई मरिस पागल होय के काम। दूसरा महीना 22 तारीख के नाम, मरिस हे राम सागर भाई के नाम। बुद्धि मोर छटिया गे गो, चारों मुड़ा अंधियारे गो। घर म नइये धन के खवैया जान, हो गेंव भैया के नाम से पागल नाम। गली गली मैं हा गाना गाथंव, दुनिया में भैया ला तो जानथंव। भैया ह मोरे रामे रहिस, भैया बिना मैं हा जियंव नहीं। राम सागर बड़ के हे नाम, छोटे भाई मैं हा बइठे हवंव, लोचन राम हे मोरो नाम। भाई से ये पियार रहिस, भाई बिना अंधियार रहिस। मोरे भाई मोला छोड़िस हे गो, जेन मेर ले गाना गाए के तो काम। मंदिर देवाला उठाए के काम, तीन चार ठा मंदिर उठा दे राम। सोना सोना के नैने लगे हे, ओही में मोरे करम परे हे। संडी अउ डंगनिया हे, सिद्धि ये मेला के हे नाम। काले भैरो तो खड़े हावय गो, सोना के नैने ओखरे तो नाम। नाने हवंव वैष्णो देवी ले जान, सासे ससुर मोरे भगवान। सासे ससुर तीरथ बरत जान, दाई ददा मोर स्वयं भगवान। धन हे सासे ससुर ला जान, बेटी दे हे तेला तैं मान। घरे के बनिच लक्ष्मी हे गो, ओही हे घर के कार्यकर्ता नाम। नारी बिना तो नइ चलय तो काम, नारी हवय लक्ष्मी माता नाम। जय माता रानी। जय माता रानी। साहू जी, थोड़ा अब एक कन गोठ बात करबो, गाना थोड़ा स्टॉप करहूँ। आप मन थोड़ा ये बता देतेव कहात रहे हूँ कि अइसन टाइप के गाना जो जोड़ जोड़ के गाथव, कइसे टाइप के हो पाथे हा? काल भैरव के मैं भक्त हूँ, मैं काल भैरव के पूजा करथंव। कालो के काल हे, उहाँ महाकाल हे, अउ आँखी कान मुंदागे, दिन अउ मोर बर रात एक बराबर हे। अउ काल भैरव ल मैं सुमरन करथंव, काल भैरव हे दरुहा, अउ मैं हवं पगला गाना गवैया लोचन, घूमत रहिथंव गली गली रस्ता के नोचन। क्या बात है। तो आप मन लिख लिख के रखथो कि इसने मन में जो आथे अपन गा देथो? तुरंत तुरंत गाथंव मैं, लिखा पढ़ी वाले बात नहीं, झार मांतरा चघाथंव। अच्छा। अउ बिना कॉपी, बिना पेन के रहंव नहीं, लिखे ल भले नहीं आवय। अच्छा। अउ कोनो मेर ल पूछबे, मांतरा बताहूँ। ऐसे? हाँ। अच्छा, तो पहले ये कलाकारी घलो करत रहेव का? किसानी करत रहेंव, कलाकारी नहीं करत रहेंव। ऐसे? हाँ, छेरी चराए हंव, छेरी, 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 तो बताए हो। छेरी चराए हंव। तो कोई ऐसे नाचा वाचा नहीं करत रहे हो, झांकी कुछ? कुछ नहीं, कुछ नहीं। 98 में रायपुर आए हंव, 98 में रायपुर आए हंव और 2011 में मोर भाई के प्राण निकलिस, मंगलवार परे रहिसे 22 तारीख दूसरा महीना, ओही मेर ले मोर मति छटिया गे गाना में। अच्छा। हाँ, ओही मेर ले मैं गाना गाथंव, न कोई ल गारी दंव, न गुप्तान दंव, मोर गाना पूरा इमला हे। मैं कहाँ कहाँ गाना नहीं गाहूँ, ओकर कोई ठिकाना नहीं है। अच्छा, एक बार जो गाना गा रहिथो, दोबारा वो गा पाथो कि भुला जाथो? वो नवा नवा आथे, नवा नवा आथे। हाँ, पूरा नया। वो तो जुन्ना ल कहाँ खोजबे, नया जब सामने है तो कोई भी सामने नया देखथे नहीं, नया देखथे, है नहीं? हाँ। तो वो तो नया नया आवत जात, तो कहाँ देखबे? अच्छा, आप मन के कौन सा वो वीडियो रहिसे जेन ह वायरल हो रहिसे पहली? मोर वायरल सबसे ज्यादा सिद्धि से होइसे। अच्छा। दुकलहिन वाले में गाना गा देथंव नारी के बारे में। ओला आप मन थोड़ा बाद में गाहू। ये बताते हो, सिद्धि माता के दर्शन करे गे रहो तो कैसे अचानक से गाना गाए हो, कौन शूटिंग करिस, का कुछ कहानी रहिस, ओला थोड़ा बताहू। मैं ह सिद्धि माता दर्शन करे ल जाथंव, उहाँ मोर सास ससुर के मैं मंदिर उठवाए हंव काल भैरव के, काल भैरव के मंदिर उठाए हंव तो दर्शन करे ल हर नेहम जात रहेंव मैं तेरस म। तो अचानक मैं गे रहे हंव, 19 तारीख पर रहिस, दिन बुधवार पर रहिस अगले साल, और मैं गाना गाए हंव वो दुकलहिन के बारे में, जीवन और दुकलहिन के बारे में। ते डोमन निषाद कोन मेर ले ताकत रहिसे, वो वीडियो ले लिस और वीडियो लेके वो ह वायरल करिस। तो बाद में मोला पता चलथे, गाना तो मोरे बकी, एला वायरल कौन करे हे? तो बाद में चलिस डोमन निषाद करे हे कहिके, तो मैं भी बहुत खुशी होएंव कि भगवान असन ला निषाद पार लगे सिद्धि माता, तो महूँ ल पार लगा दे भाई। अतका खुशियाली होएंव डोमन निषाद बर, और डोमन निषाद से मोला सिद्धि से संपर्क होए हे। अच्छा। मैं सांग बाना तक ले गंव रायपुर ले, मोर सांग बाना लेगने वाले अर्जुन महाराज खतम हो गए, ओकर सेती मोर सांग बाना नहीं जाथे। मोर सांग बाना जब जावे, तो कोई मेर मतलब पानी डाले ओले के जरूरत नहीं, सीधा जेन मेर गंगा बोहाय, ओ मेर जोत में और पानी डाल दो, जान दे सांग ला। झोटू नाला, शिवनाथ नदिया के पास में झोटू नाला है, हमर डहर के नदिया, वही मेर सरवर होवय। तो सबो प्रकार के गाना एकदम बना लेथो तुरंत? तुरंत। कोई में ऐसे छूटे वाला काम नहीं है? नहीं, नहीं। जेन विषय ला दिही, तेन विषय में जेन विषय में वो खड़े में, मतलब नजर में मोर दिखना चाहिए, नैनो में। मोर नाम है कवि। जी, जी। हाँ, मैं नैनो हूँ। नख से, सिर के, गोड़ के, कहाँ से, आकाश से, हाथी से उतार दूँ, चांटी में नान दूँ, चांटी से हाथी में लग दूँ। हाँ। बाजार हाट में घलो बढ़िया कोई मेर मतलब मोला जहाँ विराजमान होइस भैरवनाथ न, तो मोला देखे बर आदमी तरसत हे, वो तो चिल्लाहट पड़ जाथे गाना गा, गाना गा के। जी, जी। मैं बाजार में सब्जी ले बर भी चल दूँ, तो एक ठे गाना गा ले, सब्जी देहूँ कही, तो सब्जी वाले भी ना मोला फ्री में सब्जी दे के कोशिश करथे। अच्छा। हाँ, अपन वो गाना बनाथे तो वीडियो ले लेथे अपन दुकान ला के और वायरल कर लेथे, तो 1 किलो सब्जी दे मोला का तकलीफ है? तकलीफ है, हाँ। है ना? सब्जी भी दे देथे, कोई टेंशन। कहीं भी जात हो काका तो चिन्ह रहत होही, यही तो काका, अरे काका फोटो खिंचाबो घलो कहत होही, तो कैसे लगथे? कतको झन फोटो खिंचाबो कहिथे, कतको झन अभी जंवारा में का चिट्ठी दे दे गे हे कि तैं 1 घंटा, आधा घंटा दर्शन दे लाबे कहिके। अभी भरदा कला के आ रहिस, इतना जिद करके गिस हे, त मोर मेर पेटी नहीं है, तबला नहीं है, कोई चीज नहीं है, मात्र मैं अकेला हूँ। और मोर संगीत है, संगीत तो कतको देखे होही, तेन ह संगीत म पूरा तीन म तिरगुन बनथे, पाँच म पचगुन बनथे, सात म सरगुन बनथे। त मैं कहाँ खोजे ल जाहूँ? मैं तो रेलवे डिप्टी वाले म अपन आथंव अउ अपने से मगन हमर मेर झांझ लगन, पेटी लगन, मंजीरा लगन, सब ल मोर गुरु देख चल दे हे। अच्छा। शब्द में मोर सब मिल जाथे। तो घरों में घलो अइसने गावत रहिथो कि घर में नहीं गाओ? घरों में गा लेहूँ, जेन मेर मोर मुड्डा लग गे, मोर दू झन नतनीन हे, नतनीन मन ल डिप्टी लाहूँ, तान गाना गा के नचवावत रहिथंव। वो मगन रहिथे, वो मन मगन रहिथे, मैं भी मगन रहिथंव, ओकर गाना वायरल होथे, ओकर संग में महूँ खुश रहिथंव। चलो, बढ़िया, सब ला खुश करत हो साहू जी आप मन ह, ये बहुत बढ़िया बात है। वो तो राम के कृपा है। मैं भी कोई एक माँ के बेटा हूँ, कोई भगवान नहीं हूँ, कर्म ही भगवान है, कर्म से आगे है। और एक दूसर ला छोटे नहीं समझना चाहिए और एक दूसर ला बड़े नहीं से। संसार सागर में सब माँ के बेटा है, माँ के लाल है, पिताजी भगवान है। कोई ये दुनिया में बड़े आदमी नहीं है, और बड़े आदमी होही त कोन मेर ओकर धन है, तेल मोल दिखा दे। मात्र कपड़ा और करम है बड़े। धन कते मेर चटके हे तोर धन, देखा, देखा ना भाई, कते मेर चटके हे। तोर जगह 5000 कहूँ पैसा हे, त तोल 5000 के खर्चा हे, त एक मंगइया मेर 5 रुपया खर्चा हे, ओखर मेर 505 रुपया पैसा हे। बहुत बड़े बात बोल दे साहू जी, गजब। काबर? तैं अहम करबे, अहम मत कर, हंकारी मत कर, हंकारी अहम चले जाही। देख नैनो का पड़े हे, नैनो तो एक लोभी हे, नैनो निशानी हे। सूरदास मेर भगवान हे, आँखी वाले लबरा हे, का बतावंव, वही शैतान हे। सूरदास मेर स्वयं भगवान हे, वो लबारी नहीं मारे ना, लालच नहीं हे, अउ आँखी वाले लालच हे। माता रानी महारानी देवी रानी महारानी, आए हंव तोरो मैं दुआरी ओ माँ। लक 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 माता करे, ए मोर देवी देखबे वो निशानी, तोरे दुआरी म दिया बरत हे, मोरे तो दाई माता रानी महारानी। दुनिया में तोरो ए दे नामी ओ माँ। जय माता रानी। जय माता रानी। अच्छा, आप मन अतना गाना गाथो, सोशल मीडिया में वायरल हो, तो कोई फिल्म विल्म के भी ऑफर आए गाना वाना में या फिर फिल्म में? अभी तो नहीं आए कका। का लगथे आप मन ला, यदि ऑफर आही तो आप मन काम करहू नहीं? करहूँ कका, मोर भयंकर शौक हे। शौक हे? हाँ, भयंकर। टाइम निकालहूँ अपन रेलवे ले, छुट्टी ले लूहूँ। जी, जी। बाकी कर्म भगवान हे, भगवान से मोला अतना प्रार्थना हे प्रभु से, मोला धन के जरूरत नहीं हे, मात्र कर्म के जरूरत हे। जी। धन तो अतका दे हे प्रभु ह, काला खा लेबे, एक थाली भात खाबे, एक लोटा पानी पीबे, ओखर ले बड़े अउ का पाबे? बिल्कुल। अउ काला खा लेबे, सोना चांदी पहिरबे त तोर जान चले जाही। सोना हे तेन तो करोना हे। करोना हे। सोना के होगे दिल हावय नाम, सोना में जाथे ये दे तो परान। 1.5 लाख के तो तोला वो, सोना में आगे करोना निशान। सोना के कारण होथे तो वो, घर घर में झगरा हे नाम। मसक दिचे तो घेंचे ला तोर, पुदगा गे सोना कहीं ना लमान। सोना में देखो तो देखो निशान, 1.5 लाख सोना के हे दाम। 10 ग्राम के सोना वो, काला बतावंव तोला वो, उही सोना में चले जाही जान, काला बतावंव गंगा तोरे नाम। देखे लागे ने झांकी तो नाम, पुदक दिस गलल सोना सांकरी नाम। टीआई ल बतावंव वो, नइ सुनिच मोरो तो बात, भीड़े म पहिर के आए तहाँ, तोरो गलती हे बेटा लोचन राम। काला बतावंव रोवत आगेंव गो, पुदक दिस मालल सोना के तो जान। सोना गंवाना तो हवय अशुभ, सोना पाना तो हवय अशुभ। सोना गंवाथे पेराए के काम, सोना ला पाबे पेराए के काम। सोना म निशानी वो, सोना हवय पहचानी वो। पार दिचे घर में तो रोना तो नाम, का करंव दाई सोना ओकर नाम। सोना सोना में तो नामे हवय, दुनिया में जंजाले हवय। कोई मेर भीड़ भाड़ में सब गाना वाना गात हव आप मन ह, तो लाज शरम नहीं लगे? कोई कुछ बोल दिही का, कुछ बोलत, एको घाव कोई कुछ बोले भी हे वही आप मन ला? मोला एक आध बार पुलिस वाले मन बोलिस, अउ ओकर बाद मोर आवाज सुनिस ना, त मोला सब बोलना बंद कर दिस कि एक मोर जबान म एक मोहनी हे, अब बता दे हूँ। कोनो भी मोर से टकराए के कोशिश करही, तो ले नीचे आए लगही। मैं का गलत करत हूँ, कोन ला गारी देवत हूँ, कोन ला मारत हूँ, तेमा मोर बर ते मारबे मोला। मैं तो ईश्वर से नाम से फुर्सत नहीं, फेर मोर दिल म दर्द हे, तेल निकाल दे भाई। मोर दिल म दर्द हे, तेल निकाल दे ना। हाँ, चोरी करहूँ, जेल जाहूँ, रंडीबाजी करहूँ, आँखी फूटही, सुने, ये सब चीज मोला मालूम हे। अब मोर पिताजी का देश, मोर पिताजी बोले, "बेटा, चोरी चमारी बदमाशी सिनारी ल बंच के रहिबे, दुनिया में तोर मैं संग में खड़े हूँ। ये मत सोचबे मैं मर गे हूँ तो पर भी खड़े हूँ।" कि मैं अपन पिताजी के हंकारी हे, मोला कुछ नहीं, मैं अपन पिताजी ल सुमरन करत हूँ। अउ ओखरे से मैं, मोर पिताजी के एक निशानी भी हे। जी। हाँ। तो आप मन के भाई बहिनी होत हव, आप मन के के झन लोग लइका हे? हमन होथन पांच बहिनी, दू भाई, अउ सात भाई बहिनी में सबले छोटे हूँ। सातवां नंबर के हूँ, दो लड़का एक लड़की मोर हे। हाँ। चलो, बहुत बढ़िया साहू जी, आप मन सन ये दे गोठ बात करे हन और बहुत अच्छा अच्छा गाना सुनाया हो। आखिरी जाए के समय में कुछ गाना सुनाना चाहू, कुछ बोलना चाहू, अपन कुछ संदेश देना चाहू? एक गाना और सुनाहूँ। चल आबे भवानी अंगना मा मोर, चल आबे ओ माता अंगना मा मोर। सोना सिंगार कर करके, माटी के करसा धर के, चल आबे भवानी अंगना मा मोर, चल आबे भवानी अंगना मा मोर। सोना दियो सोनार को पायल बना दिया, दिल दिया दिल वाले को चमत्कार करा दिया। 9 दिन के नवरात्रि हे, 1 दिन के सिरात्रि हे, दिमाग के काम हे। जय श्री राम। जय श्री राम। बहुत बढ़िया काका, आखिरी में कुछ बोलना चाहू, आप मन के वीडियो ला जो मन देखत हे, पसंद करथे, वो मन ला का कहना चाहू? जतका मोर वीडियो ल देखत हो, सब भाई ल मैं हाथ जोड़ के प्रार्थना करत हौं, गंगू तेली गरीब लोचन, लोचन राम साहू, गंगू तेली परिवार के हौं मैं, गरीब आदमी भैया। मोर जतना वीडियो देखत हो, तेला सब भाई ल नमस्कार हे, मोर दसों अंगरी से प्रार्थना हे। जय श्री राम। जय श्री राम। तो एकर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन। कैसे लगिस हे काका से मिल के, जरूर कमेंट करके बताओ। देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल।